बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के मिगडी के खबर बलम गेंदवा एम फरात का मरहबा दनवा मिगडी के खबर में बदल कोली आलन फातिमा तमन शरीफ फाकोलवे मुहिम खबर तक सुरहे तक तेरेगा राज्य का मी हफ्ता तेरे ईतुरु कैटेगरी तक वैक्सीन के तिम्बन डोज बूस्टर डोज जहम फशानी कमशा एमएन डिसेंबर गामी डोज जहम फशानी कमर सोलह ऐलान करवो जल तक कामी हम बालाहट्टा मरकज तक के हाल बलंग अल्फताल के वर्किंग ग्रुप ऑन आर्बिट्री डिटेंशन के वफ्ते राज्य जियारत कुरनी में खबर के इतरों खानवा सरहद का तरक्की कुरा पाकिन स्लोटुम पाकुरम के जागा ऑनलाइन को बुक को गंडेवे निगोतंग अंडर डिसेंबर मुहम्मेदु तेरे हुलवालानिकमा माला सिटी काउंसिल के मेयर डॉक्टर मोहम्मद मोइज विदार वे खबर के तफसीला बिस्मी कड़ी का बलालाना Fittings, pumps. Anniversary di mahina promo ekini. Promo gali bani 10% discount and family tarko 10% discount li paye fenta uni lo hit mata 10% kende ye si gava showroom. Kado, titik yung arani ice baga ka. Who the baga? Hod benu bakrube nella do migulani. Kam odver miha darwana do tik banfila diay. Eri miharo. Darine avskura miyong eri miharo. Kote konta kang erita. Haji me fahum ban tittani ko ang eri ice baga ka. Bala tittani kote debar ruberuge. Kalefene. Miafene barabara. Mihirinu. Miharo Clinton kung gandam me gandani. Huawei P30 Pro. Zoom up to 50x. Danita, it's a kangen and dan. Nehenta, ani kakocha bakahol. Mahmoudang emmamiro, it's nodless. Baby, kocha tikakani. Guess what? All of them are favorite. Airways Miharways Emminge Makbul with Noodles Market ko distribute kurani Daisy खबर बलम गेंदवा एम फरात का जिसे फार मरहबा दनवा में हसा बाबत के तफसील तक गालन कुरियदान देखोन अफ्रीका इन अल फित्रिके गुड़े आ वेरिएंट कमवा ओमिक्रॉन वेरिएंट रक्कादर राज्य अलान फिवड़त का बेहेगो तो मशवरा कुरमा टेक्निकल एडवाइजरी ग्रुप के बदलों में मियादो बावरनी मैफी वेरिएंट में कंपोडो फाड़को राइस कुरवी ट्वीट का विदाड़वी ए वेरिएंट में राज्य विस्वार बोडू कंपोडो में एबो एकमा गुड़ी के टेक्निकल एडवाइजरी ग्रुप के बदलू में मियादो बावरनी माफवारू ए बदलू का ए वेरिएंट रक्कातरू अलान फिवड़त कामे दो मशरा कुरवाणिक मर राइस विदाड़वी ओमिक्रॉन वेरिएंट मिहारदनी दुनिया के गौमदों का हलवी कमाक फेतुरमो कोविड के मिया वेरिएंट अहम वेरिएंट तकवरे हलवी कमाक फेतुरे कमा रिपोर्ट तबुने एंकमो मी वेरिएंट फेतुरुं कंट्रोल कुरमा बाय गौम तकुंदनी हारुकशी फियवड़त के बेसड़मो राज्यंगा दिमी वेरिएंट अगुलेगु तुंग अला वकी फियवळे हामको फेनुवे राज्य का मी हफ्ता तेरे इतुरु कैटेगरी तक वैक्सीन के तिम्बन डोज बूस्टर डोज जहम फशानिक मशा एमएन डिसेंबर का मी डोज जहम फेशेनिक मरेस यूलान कोफी मीकंग हाम कुरा वाफनी देखुन अफ्रीका इन अल फित्रिगे गुड़े एमिक्रॉन वेरिएंट आमदु कंपुडुम फाल्को राइस कुरा विटुइटेक राइस विदारवे कोविड 19 रक्कातुर राज्य का जहम फशाफा वैक्सीन के बूस्टर डोज मिहारवस फंसा मती के फरातक जहमुंदाक मशा अर्ना हफ्ता फिश के सिही दायरा के मोजफुनशा टूरिज्म अदि एयरपोर्ट फ्रंटलाइंस का मसिके कुरपा मोजफुना बूस्टर डोज जहम फशानिकमा
रईस विदाल वियाम को बूस्टर डोज एमएन नंग अन्ना दिसंबर मोह के तरेका जहां फशानिकमा शरत मवाफरातकुम विहाविस अभा बूस्टर डोज जिसमबिस रईस वनी इल्तिमास कुरवाफा रईस इतर विदाल वी ओमिक्रॉन वेरिएंट गुलिकेन राज्य विस्वार बोर्ड कांबोडु में उपयोगमा एकमा गुलिकेन टेक्निकल एडवाइजरी ग्रुप के बदल में बाबर निम्मा फायर ए बदल का ए वेरिएंट रक्कातर मंग अलानी फ्योल तकामिद मशरा कुरानिकमस रईस विदाल वी ओमिक्रॉन वेरिएंट मी हरदनी दुनिया के कौमत का हलवी कमाय को फेतुरेमु कोविड के मी आ वेरिएंट एहम वेरिएंट तक बुरे हलवी कमाय को फेतुरे कमा रिपोर्ट तबुने एंक मुम्मी वेरिएंट फेतुरुम कंट्रोल कुरमा बाई कौमत कुंदनी हारुक शिफियोल तक बिसालमु राज्य ngadi mi variant agulegutung alawa ki fiwling hping hamen nukure booster dose ituri category ka jam fashairu राज्य का booster dose के कुतका देनी Pfizer vaccine ए Covishield AstraZeneca Sinopharm आदि Pfizer vaccine जहाफ वामी हिंगितरे vaccine के दे dose जहाफ वाता हमसे फवामी हुना बूस्टर डोज हुलवाल मुंदनी कैटेगरी का फो कैटेगरी का एम फुर्तमा ए डोज जांग हुलवाली फ्रंटलाइन का मसी के कुड़ा सिखी खिदमत रिनशा उम्र फस्तल सहरु मती के बाय मी हुनशा दिफाई निजाम बालिक शेमी हुना मीगे दरे का दी को मुद्दत का सेट्रोइड के बावत तबेनु कुरा मी हुना गवाय तो डायलिसिस हदामी हुना कैंसर बయ్య मिहार फरवा होदमु अण्ण नुवत फरवा निमि आहार नुवामी हुना इस्कोला अला बलार पारुदर नुवत बीएमआई साड़ी हफरे मती मी हुना हकुर बलीगे साबुन गुणवण का गेल्लु वेफवामी हुना उमुर दोसमुगे साबुन नुवत बయ్యगे साबुन एदुमते फवामी हुगितुरु हितु के बलत का फरवा कुरामी हु हिमने मीडिया हफ्ता का एचपीएम वन इतवन कैटेगरी का बिस्मी फुरसत होलवालाफा ए फंसास आहार मती के मी हुंगे तेरें हशकन के गुणवण बदल को फवामी हुना हशकन के दिफाई निजाम पालिका शिकुराफ द बेहे कान जेहेमी हुना एचपीएम बुनी वैक्सीन के बूस्टर डोज एडी के हॉस्पिटल उन्ना हुलमाल हॉस्पिटल में अपॉइंटमेंट हद्दागे जेहेनी कमा कोविड वैक्सीन के बूस्टर डोज जहां फेशे मीडिया महोके तीन बणतु मिहार राज्य मळे जुमला नुहास फंसास अम मिहकवनी बूस्टर डोज जहां वैक्सीन फुरी हमकफा जल्द का मी हूँ बला टामारकस्तों के हाल बलंग अलिफ्ताल के वॉकिंग ग्रुप ऑन आर्बिट्ररी डिटेंशन के वफ्ते राज्य जियारे कुरने महफी मी कंहाम को फवड़ी इंसानी हक्कु तका बेह अलिफ्ताल के हाई कमिश्नर के ऑफी हूँ इयने रुनु पायाने का राज्य जियारे कुरानी मी ग्रुप के फर्स्ट मेंबर के मचंग एकुलविगें वा वफ्त को मी रस्मी दतुरुगा ए ग्रुप राज्य वडागंडवाणी मी मोहगे नवा विस्वा होम दो ए ग्रुप मालया एहम बाय ररश माफ करवा ए ग्रुप मालया अहम बाय रशा वडागन जलतक जियारा को एतंतुन के हालत वाजन कुरान आदि फुलुं के इदारा तक शा अनुकुडुन तरिकं हुन फरातक दोस्वी मी हुं आदि कुड कुदिन बाति पाफति बेतंतन वडागन एतंतुन के हालत वाजन कुरान मेगतुर सरकारा अमिल जमियातक बदल को बस मी ग्रुप मालूमात साफ कुरान आदि अन्य दिसंबर मोहगे नुवेवा बृहस्पति दो मागेरी होटल का अनुसरिना बदल कुरान मी बदलु मुगा एवफुदगे वफ्त जियारा कुरी तंतनुगे हालत कर रियायक तैयार को फवावा को ते रिपोर्ट नुसरिना हिस्सा कुराने अदेकम के मच्चा तैयार कुरा फूरी हम रिपोर्ट हुशालानी अन्ना हरग सितंबर का बाबा इंसानी हक्कु तका बहे अलिफ्ताल के काउंसिल के बदलु मुगा कानिवा सरहदुगा तरगी कुरा पाकिन स्लोटुम पाक कुरुम के जाग ऑनलाइन को बुक को गार्नेवे को तंग अन्ना दिसंबर में मेदु तेरे हुलवालानिकमा माले सिटी काउंसिल के मेयर डॉक्टर मोहम्मद मुइस विदालवेचे माले सिटी काउंसिल के हिंगमुंदा दौरा हमसफुरुम फाक को बेबी हफ्ला का डॉक्टर मुइस विदालवी सिटी काउंसिल फाक कवि एम बोर्ड मसल तुके तेरे का मकमती का पाक कुरानी जागने मसला फाक कुरवन कमशा एकं हलुकुर मम्मा सेकेते के सिटी काउंसिल कुरमुंदा कमा एगो तुम पाकुरम गे तुरु जागतंग उफितुमा कानिवा सरहदु का वरपडु जागे मिहार हदा फवाकमा एमसे के मिहार निम फवाकम फाकुरम मुइस विदालवी एतनुका एकनविस पसते के वरगिन साइकिल पाकुरवेने जागया सते के वरगिन कारुगे जागवस उफित फवाकमा अदि मी कारुगे जागे दे बैकुले बहास कुरानी टैक्सी तक कमशा अदि हने जागतो काफ दे पाकिन जागतो का वस्ते बैकुले एब्बा टैक्सी तक खास कुरानिक मन डॉक्टर मुइस विदालवी मुइस विदालवी ए जागत की ऑनलाइन को बुक को आमुन्न कुಯ್ಯ नुवत गणवेने जागत के कमा मी जागत कुಯ್ಯ दिनुबट्टक अवुन में वरंग अवह अवुन में पोर्टल गा अवुन में रियल टाइम को फेन्नाने गोत कोम मगेग कोम हिसाबे गहुरी कोन जागत एकं इंगे गोत ऑनलाइन को ए स्लॉट बुक कुरेवे गोत एयरलाइन एग्गा मतिंदा बोटेग सीट बुक कुरेवे निजाम गे हम ए गोत
මගුමතිග පාකින් ස්ලොට් වෙස් බුක්කොග්ගෙන් ෆෝම් ලෑගෙන් ලාරි දක්කාගෙන් ඒ ස්ලොට් කුಯ್ಯ ನುಣಿಯ ಗಣವೆ ಗೊತ್ತ ಅವನ್ ಮೆಂ ಎ ನಿಜಾಮ್ ಕಾಯಂ ಕುರನ್ ನಿಮ್ಮ ಕೌನ್ಸಿಲ್ ವನಿ ವರ ಫಾಸ್ ಕೊಫ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯ್ಸ್ ಇತರ ವಿದಾಳ್ವಿ ಎಗುತ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಹುಗೆ ತೆರೆಗ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಹುಳುವಾಲಾಣೆಕಮ ಅದೇಗಿ ಕುರಿನ್ ಡಿಸೆಂಬರ್ ದೇಂ ಹಿಸಾಬ್ಗ ಕುರಿನ್ ಹುಳುವಾಲಾ ಫವಾ ಪಾಕಿನ್ ಸ್ಲೊಟ್ಟಕ ನಗಾ ಗುರತುಲು ನಗ ನಿಮ್ಮ ಫವಾಕಮಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯ್ಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಮೇಗಿತುರು ಮಲ್ಟಿ ಯೂಸ್ ಪಾಕಿನ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ತವೆಸ್ ಎಳುಮಂ ಅಮಾಸಿ ಫವಾಕಮ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯ್ಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಪಿಪಿಎಂ ಎಂಡಿಪಿ ರೈತುಂ ಉಮ್ಮೀದು ಕುರಿವರ ಗಾತವ್ವೆಸ್ ಹಿದುಮತೆಣ್ಣು ಕೊದ್ದವಣು ಕಮಶ ಎಹೆಂಕಮ ರೈತುಣ್ಣಂ ಹಿದುಮೆಕ್ ಕೊದ್ದೇನೆ ಹುಲಾಸ್ತರಿ ಆಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಯ ಬೇಡುಂ ವಾಕಮ ಕುರಿಗೆ ಫಾರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ದುನ್ಯಾ ಮಮೂನ್ ವಿದಾಳ್ವೆಜ್ಜೆ Molis National Party MNP ಕುಳಿವಡಾಗನ್ ಸಭಾಮೆದು ಅವಸ್ನುಗೆ ಸ್ವಾಲಕಫೋ ಸುವಾಲ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ವಾಹಕದಕ್ ಮುಂದುನ್ಯಾ ವಿದಾಳ್ವಿ ರಾಜ್ಯಗ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ಉಫೆದುನಿ ವರಂ ಉಮ್ಮೀದುಗ ಕಮಶ ನಮಸ್ ಮಿಹಾರ್ ರಾಜ್ಯಗೆ ಸಿಯಾಸಿ ಮಶ್ರೂಗ ಎಮ್ಮೆ ಬೊಡುದೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ಕೊತುಗಾಯಿನ್ MDP PPMವಸ್ ರೈತುನ್ ಸರುಕಾರಿನ್ ಹಿಂಗಂ ಫುರುಸತು ದೀಫವಾಕಮ ನಮಸ್ ರೈತುನ್ ಎದೆ ಕಂಕಮ ಗಾತವ್ವೆಸ್ ಮಸಿಕತೆ ನುಕೊದ್ದೆವೇಕಮ ವಿದಾಳ್ವಿ ಎಂಕಮ ಮಿಹಾರ್ ರೈತುನ್ ಬಾಲಾಗಣ್ಣ ಇಖ್ಲಾಸ್ತರಿ ಆ ಬಯಕು ಬೇಣು ವಾಕಮ ದುನ್ಯಾ ವಿದಾಳ್ವಿ ದುನ್ಯಾ ವಿದಾಳ್ವಿ ಏಕಮನಾ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಯ ನುಗುಳಿ ಮಡ್ಕೋಗೆಂ ಹೊರಿವೆಸ್ ಎಫದ ಫುರ್ಸತಗ ಕಮಶ ಎಹೆಂ ಹುಟ್ಟಾ ಕುರಿಗೆ ಡಿಫೆನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕರ್ನಲ್ ನಾಸಿಮ್ ಇಸ್ ನಂಗವಾಗೆಂ ಅಲ ಪಾರ್ಟಿಯಂ ಉಫದ್ದವ ಮಸ್ಸೆಗೆ ಕುರಬಂ ಫೆಟ್ಟೆವುಂ ಏ ರಂಗಳು ಫುರ್ಸತಿಗೆ ಗೊತುಗ ಅದಕ್ಕೆ ವಡಾಗೆಂ ಎ ಪಾರ್ಟಿಯ ಗುಳಿ ವಡಾಗ ತೀಕಮ ದುನ್ಯಾ ವಿದಾಳ್ವಿ ದುನ್ಯಾಕಿ ಕುರಿಗೆ ರೈಸ್ ಯಾಮೆನ್ಗೆ ವೆರಿಕಮ್ ಗಾ ಫಾರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕಮ್ಗೆ ಮಗಾಂ ಫುರು ವಿಪೆಫ್ಳೆ ನಮೆಸೆ ದಂಡಿವಳುಗ ಉಫೆದುನು ಸಿಯಾಸಿ ಹಮಡಿ ಜುಂತ ಕಾಕು ಕುರಿಗೆ ರೈಸ್ ಮಮೂನ್ ಅದಿ ದುನ್ಯಾಗ ಬಪ್ಪಾಫ್ಲೆ ಜಲಲ್ಲು ಮಾಗುಳಿಗೆ ಮಗಾಮು ಇಸ್ತಿಫಾ ದಮಫೋ ಸಿಯಾಸಿ ದಾಯರಾಯ ಫೇಗ ಎಕಮನಾ ಹುಣ್ಣೆವಿ ದುನ್ಯಾ ಮಿಹಾರು ಹುಣ್ಣೆವಿ ಆಲಂ ಉಫೆದುನು MNPಗೆ ಅಂಹೆಣ್ಣುಗೆ ಗೋಫಿಗೆ ರೈಸ್ಗೆ ಮಗಾಮುಗ ಅಲ್ತಾಲ್ಗೆ ಆ ಮಜ್ಲುಗೆ ರೈಸ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಫಾರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಶಾಹಿದ್ಗೆ ಉಮ್ಮೀದಿ ರಿಯಾಸತ ಚೈನಾಗೆ ತಾಯ್ದ ಒಬ್ಬ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ವಿದಾಳ್ವೆಜ್ಜೆ ಆಮು ಮಜ್ಲುಗೆ ರೈಸ್ಗೆ ಖೈಸೆತುನ್ ಚೈನಾ ಕುರವ ಮುಂಗೆಂದವಾದ ತುರ್ಫುಳುಗ ಎಗೋಮ್ಗೆ ಖಾರ್ಜಿ ವಜೀರ್ ಅದೇ ಸ್ಟೇಟ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ವಾಂಗ್ ಇಯೆ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ವಣಿ ಬದಲ್ ಕುರಬಾಫಾ ಮಿ ಬದಲ್ ಕುರಮ್ಗ ಮೂಸ್ಮಿ ಬದಲ್ ತಕ ಮಲ್ಟಿಲೇಟರಲಿಸಮ್ ಅಲಿಫ್ತಾಲ್ಗೆ ಹಿಂಗುಂ ಹರ್ದನಾ ಕುರುಂ ಅದಿ ಚೈನಾಗೆ ಗ್ಲೋಬಲ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಇನಿಷಿಯೇಟಿವ್ ಬೆಹೆಗೊತು ಮಶ್ರಾ ಕುರವಿಕಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ವಿದಾಳ್ವಿ ಅದೇ ಎಮರಿಕ್ ಫಾನ್ ಉಮ್ಮೀದುಗೆ ರಿಯಾಸತ ಚೈನಾಗೆ ತಾಯ್ದು ಒಬ್ಬೈಕಮವಸ್ ಎಮರಿಕ್ ಫಾನ್ ವಿದಾಳ್ವಿ ಕೋವಿಡ್ ನವಾರಿಗೆ ಸಬುಂ ವಿಹಿವಣ ಅಹರು ಕುರಿಕೊಳು ಚೈನಾ ಬೇರುಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರೆ ಮರ್ಹಬಾ ಕಿಯು ಮರ್ಜಸ್ ಸಾಲಿಫಹು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದಕಿ ಏಗೌಮು ಬೇರುಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರೇಕ ಮರ್ಹಬಾ ಬಿಕ್ಕಿ ಫುರತಮ ಎಬ್ಬೆ ಫುಳ ಚೈನಾ ಸರ್ಕಾರಗೆ ದೌತಕ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದು ಮಿಕುರವಾ ದತುರ್ಫುಳಕಿ ತಿಂದುಹುಗೆ ರಸ್ಮಿ ದತುರ್ಫುಳೆ ಮಿನಿಸ್ಟರುಗೆ ಮಿದತುರ್ಫುಳುಗ ಅವಣಿ ಚೈನಾಗ ಕಾಯಂ ಕೊಫವಾ ಅಲಿಫ್ತಾಲ್ ಗೋಫೀಸ್ ತಕ ಟೀಮ್ ತಕ ಬದ್ದಲ್ ಕುರವಾಫಾ ಅದೇ ಚೈನಾಗೆ ಫಾರಿನ್ ಅಫೇರ್ಸ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ का जुआन डिप्लोमेट नायको वर्चुअल को बदल कुरवा वाहक दक्कवाफे मेಗೆತುರು ಆಲ್ ಚೈನಾ ವಿಮೆನ್ ಫೆಡರೇಷನ್ ನಾವಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ಬದಲ್ ಕುರವೆ जुआनुನ್ನ ಅಂಹೆನು ಬಾರ್ವೆರ್ ಕುರುಮಕಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ಕೆ ರಿಯಾಸತ್ का हास इसका मेदबा कंदतके ಫಾರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಗೆ ಹೈಸಿಯತು ದೇಹಾಸ್ ನವಾರ್ವಣ ಹರುಗೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಮಹು ಚೈನಾ ಯ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಾಹಿದ್ ದತುರು ಕುರವಾ ಫಾರಿನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ವಾನ್ ಕಿ ಗೆ ಇತುರುಂ ಎಗೌಮ್ಗೆ ನ್ಯಾಬ್ ರೈಸಾ ಬದಲ್ ಕುರವೆ ಕುರಿಯ ಫಾಹಕ್ ಕುರವೆ ಖಬರ್ ತಕ್ಯಾಗೆಂ ಅರುಣ್ ಕುಂಡುಕುಡ ಬಾಗುತ್ ಕೊಳಕ ಫೋ ಬಾತಲ್ ಕೊಲ್ಲಾನ್ NWC Gava Showroom Fassar Weging Hinga Promo Femi Tarta Membrane Holia Fittings Pumps Anniversary Vima Hinga Promo Ekini Promo Gali Beni 10% discount Femi Tarta 10% discount Libe Venta Wilo Hitmata NWC Gava Showroom Kado, titik arani ice baga ka. Who the baga? Hod benu bakrube nella do migulani. Kam odver mi hadarwan do tik banfila diai. Eri miharu. Darine avskura mi eri miharu. Kote kontak ngerita. Haji me fahum ban tittani ko ngeri ice baga ka. Bala tittani kote debar ruberuge. Kalefene. Miafene barabara. Mihirenu. මිහාරු කොලින්ටන් කුංගඩම් මේ ගන්නනේ Huawei P30 Pro
Zoom up to 50x. Danita, it's a kangen and Dani. Nehenta? Anika coach bakahol. Mahmodan Yemamiro, it's nodeless. Baby, coach at the cockerney. Guess what? Our favorite. Airways Miharwes Emmenge Makbul Wits Noodles Market ko distribute kurani Daisy खबर बलवंगेंद वाई में हफरात का आदि से फार्मर पातनवा राज्य इतुर सतेक फंसास तेमी हूँ कोविड नवारे पॉजिटिव विच हेल्थ प्रोडक्शन एजेंसी HPN आम कुरी कोविड के में फहुगे मालूमात कुंदक्कागुतुगा ईवणी हतरहास एसतेक सब्बिस्ट सैंपल टेस्ट कुरेफा आतोर्तरेगे रत्तकुन सतेक बारमी हूँ पॉजिटिव विरु माल सरहदुम पॉजिटिव वी बाविस्मी हूँ आदि रिसोर्ट कुन सतारमी हूँ पॉजिटिव फवे मिया को मिहार राज्य कोविड जहण मिहुंगे जुमला ददवणी नुवदिह एंहास तुइसत हद्दिया तरकं आराफा आदि बालिन रंगड़ वी मिहुंगे अददु अड्डिह नुहास एसते कर नुवदिह वणी आराफा मिहार हॉस्पिटल का फरवाद मुंदरनी साद मिहग मिहातन राज्य दुइसत सालिस आमिह को कोविड का मारू फवारू मिवगुत राज्य गाति बीपाली जैफवा एंहास असते का फंसविस मिहुं कोविड नवारे रक्कातुर राज्य का जहां फशाफवा वैक्सीन के 3 वन डोज बूस्टर डोज नुआहास फंसास अम्मीह को जहाफी HPN आमकुरा तफास सब्तकुन दक्कागुतुका मिदिया प्रास्पति धु जुमला फस्ते का फंसास हमीह कुवनी बूस्टर डोज जहां वैक्सीन फुरी हमकोफा ए माल सरहदुन दुस्त नुवदिह फस मीह को आदियातुर तेरेगे रत्तकुन दुस्त फस्तुलस एम्मीह राज्य का बूस्टर डोज के कुतुकादनी फाइजर वैक्सीन ए कोविशील्ड एस्ट्राजेनेका सिनोफार्म आदि फाइजर वैक्सीन जहां फामी हुंगे तेरे वैक्सीन के दे डोज जहां फाता हमसे फवामी हुना बूस्टर डोज अंग हुड़वाल मुदनी कैटेगरी का फो कैटेगरी का HPN बुनी वैक्सीन के बूस्टर डोज एडी के हॉस्पिटल ना हुड़माल हॉस्पिटल विस अपॉइंटमेंट हद्दागन चहेने कमा कोविड वैक्सीन के बूस्टर डोज जहां फिशी मीडिया महके 3 वने तो वैक्सीन के प्रथम डोज जहां फवागो तबलारो जुमला 3.5 मिह को अला प्रास्पति दोवनी वैक्सीन जहां ए माल सरहदुन 30 मिहुना अतुर्तकुन दिहमी है मिहातन मुड़ी जुमला राजन 3 लाख करनुवदिह फसास फसते का अड्डे हामी हुवनी वैक्सीन के प्रथम डोज जहां प्रास्पति वैक्सीन के देवने डोज जहां फवागो तबलारो जुमला 200 अम्मिह को अला प्रास्पति दोवनी वैक्सीन के देवने डोज जहां ए माल सरहदुन सते का 30 मिहुना अतुर्तकुन हद्दिह अम्मी है मिहातन मुड़ी जुमला राजन 3 लाख फस्तुलस तिंहास एसते का फंसास मिहुवनी वैक्सीन के देवने डोज जहां ಕೆನಬಿಸಾ ಡೈಮೋಫಿನ್ ನೆತ್ತರ ಕುರ್ಮಾ ಬೇಣು ಕುರ್ಮಗೆ ಇತುರುಂ ಅತುಗಾ ಕೆಂಗುಳೆ ಏಕೆ ವ್ಯಫಾರೆ ಕುರಿಕ ಸಾಬಿತುವೆ ಹೈದಿಹ ಅಂಹಾರುಗೆ ಜಲ್ ಹುಕುಮಿಂ ಇಬಾಫನಿ ಮಿದಿಯ ಆಗಸ್ಟ್ ಮೊಹಗೆ ಬಾರಬಣದು ಹಯ್ಯರು ಕುರಿ ಲಬನಿ ನಾಫರ ಶಬ್ನಮ್ಗೆ ಉಬರುನ್ ಸಬ್ಬಿ ಸಹರುಗೆ ಮುಂತಸರ್ ಯೂಸುಫ್ ಕಮಚ್ಚ ಏನ ಹಯ್ಯರು ಕುರಿ ಎರಶು ಗೇಗ ಮಸ್ತವಾತಕತಿ ಬೇಣುಂಕೋಂ ಏಕೆ ವ್ಯಫಾರೆ ಕುರಿ ಕಮುಗೆ ತುಹುಮತುಗ මෙමසලාග දවා කොෆාවනි සබ්බි සහරුके මුන්තසර් ಯೂಸುಫ್ ತಿರಿಸ್ ಅಂಗಹರುके ಮೊಹಮ್ಮದ್ ವಹೀದ್ ಎಕಾವಿ ಸಹರುके ಹಾಬಿಲ್ ಅಬ್ದುಲ್ಲೋ ಸಾವಿ ಸಹರುके ಮೊಹಮ್ಮದ್ ಅನಾಫ್ ಫನ್ಸವಿ ಸಹರುके ಮುಂಜಿದ್ ಯೂಸುಫ್ ವಿಹಿಯಾರುके ಅತ್ಲೋ ರಾಯಿದ್ ಮೀಗೆ ತೆರೆನ್ ದವಾಯಂ ಎಬ್ಬಸ್ವಿ ಮುನ್ತಸರುಗೆ ಇತುರುಂ ತಿಮ್ಮಿಹೆಂ ಎ ತಿಮ್ಮಿಹುಂ ಎಬ್ಬಸ್ವಿ ಕೆನಬೆಸ್ ಬೇನು ಕುರಿಕಮ ಎಹೆಂ ಕಮುಂ ಎಮಿಹುಂಗೆ ಮಚ್ಚಂ ಐ ತಿಂಗಹರುके ಜಲ್ ಹುಕುಮೆ ನಮಸ್ ಮುನ್ತಸರುಗೆ ಮಚ್ಚ ಜುಮ್ಲಾ ಹದ್ದಿಹ ಅಂಗಹರುके ಜಲ್ ಹುಕುಮೆಂ ಅದಿ ತಿನ್ಲ ಕರ್ಫಿಯಾಗೆ ಜೂರಿ ಮನಾಯ ಫಣಿ ಕೊಫ ಏನಾಗ ಮಚ್ಚ ಮಿ ಹುಕುಮೈ ಏನಾಯ ಕುರಾ ಖುರಿಹಾ ದವ್ವಾತಕಂ ಎಬ್ಬಸ್ವುಮುಂ ಏನಾಗ ಮಚ್ಚ ಕುರಿ ಹುಕುಂ ತಕಿ ಕೆನಬೆಸ್ ಬೇನುಂ ಕುರುಂ ಫನ್ಸವಿ ಸಹರುಗೆ ಜಲ್ ಹುಕುಮಾಯಕು ಎಲ್ಲ ಕರ್ಫಿಯಾ ಜೂರಿ ಮನಾ ಕುರುಂ ಕೆನಬೆಸ್ ಬೇನುಂ ಕುರುಂ ತಿಂಗಹರುಗೆ ಜಲ್ ಹುಕುಮೆ ಡೈಮೋಫಿನ್ ಟ್ರೆಫಿಕ್ ಕುರುಂ ಫನ್ಸವಿ ಸಹರುಗೆ ಜಲ್ ಹುಕುಮಾಯಕು ಎಲ್ಲ ಕರ್ಫಿಯಾ ಜೂರಿ ಮನಾ ಕುರುಂ ಮಸ್ತವಾತಕತಿ ಟ್ರೆಫಿಕ್ ಕುರುಂ ಫನ್ಸವಿ ಸಹರುಗೆ ಜಲ್ ಹುಕುಮಾಯಕು ಎಲ್ಲ ಕರ್ಫಿಯಾ ಜೂರಿ ಮನಾಯ ಕುರುಂ
ದಿವಿ ರಾಜ್ಯ ಚಾಗೊಸ್ ಅದಮೆದು ಕಂಡುಗೆ ಸರಹದ್ದು ಬ್ಯಾಕುರುಮ್ಗೆ ಮಸ್ಲಾಗ ದಿವಿ ಸರುಕಾರ್ಗೆ ಫರಾತು ಜವಾಬ್ ಹುಷಾಳ ಫಾಕ್ಮಂ ಅಟಾರ್ನಿ ಜನರಲ್ ಗೋಫಿ ಹುಂಬುನಫಿ ಅಟಾರ್ನಿ ಜನರಲ್ ಗೋಫಿ ಹುಂಡರ್ನು ಬಯಾನೆ ಗಬ್ಬುನಿ ಚಾಗೊಸ್ಗೆ ಸಿಯಾದ ತಾಗುಳೆ ಮಸ್ಲಕಿ ಮೀಗೆ ತಂಗ ಹರ್ತಕ್ಕೆ ಕುರಿ ಇಂಗ್ರೆಸ್ ವಿಲಾತ ಮೊರಿಷಸ್ ಅದಮೆದು ಫಿದಿಫವಾ ಎಹೆನಮೆಸ್ ಹಲ್ಲು ಕುರಿ ಫಣುವಾ ಮಸಲೇಕಮ ಮೊರಿಷಸ್ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಟ್ರಿಬ್ಯುನಲ್ ಫಾರ್ ದ Law of the Sea Tribunal lang hushari maslaga Israel gutun divihrajen fa kuri kankama gule gutun adun tabbema fo ashavis January vihi kaviuka tribunal nima fane chagos ke macha siyadati bartam ekkama ngire silatum punamun gendiya names kanduga sarahaddu ke boundary kandalum gi hutisas a tribunal dibiken bakama tribunal ge nima maguligen fans bisme vihi kaviuka amashis ke faratum hushaluma divihrajen mihar jawab hushala wakaman e geofium bune mimaslaga divihraje faratum jawab hushala fane kama gule sarukar ge darata ko malumat hoda wazirun ge majlu ka mashra kur ve divihi dawlat ge emme mati maslahati ma kurman iskandi gen kaman attorney general ge ofium bune fe egotu mimasle ki divihraje fada masveri kama barosa wa gawma ka muhimu masle kam fa ko e geofium bune mimaslaga baina lagwami hamatu ge maten tribunal ka divihraje ge maslahutta difa ko divihraje tamsil kurmatka e idara fa kolle tawdi ma tajriba huri baina lagwami wakilunna hydrography adi geology daira ge khabirun ge machan ekula veti men ayen kurevi fawagama emasala mawdu'i gutum bala muahada ga bayan ko fawa usul taka eguta fushora kandu ge sarahadu to ge boundary tribunal un kandala anikama AG office ge bayanu ga bunfe banda lagwami usul taka riya kurar am usul ge gutum if the boundary ta kandalani equidistance के हम उसूल बिना कोगे अगर नतीजा कवनी मुआखदा का बयान को फवा हम तकाय को दिव्य राज्य के खंड के सरहदों के बाउंड्री खंडली दिव्य राज्य के सरहदों के मच सियादती हक को तल्ली बिगन दियों का मंग एजीओ फी हम बुने ये मसला के अडो हुंते बावानी को मल्ला फाकुरे बनी बिही बावस बना हरु ಗಾಫಲಿಫ್ ಮಾಮೆಂದುಗ ಮೇದಿಯ ಮಾಚ್ ಮೊಹಗೆ ಅವರದೋ ಗೆರೆ ಮರಾಲಿ ಉಮರುನ್ ಸತಾರ ಹರುಗೆ ಅಹಮದ್ ಅದುಯುಗೆ ಮರುಗೆ ದಾವಾಲಿ ಬೆ ಕುಡಕುದಿಂ ಬಂದು ಕುರಂ ಶಿಗೆಂ ವಾಜಾಲ ನೆಕ್ಕಮಪ್ಪುನೆ ಜುವೆನಲ್ ಕೋರ್ಟುಂಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕುರಂ ಕುರಿ ಹುಕುಂ ಹೈ ಕೋರ್ಟುಂ ಬಾತಲ್ ಕೊಫಿ ಎಗುಜಾಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕುರಂ ಜುವೆನಲ್ ಕೋರ್ಟುಂ ಅಮರು ಕೊಫನಿ ಕುಡಕುದಿಂ ಬಾತಿ ಬೆ ಶಿಗೆಂ ವಾಜಾಲ ಮಿವತು ನೆಕ್ಕಮಂ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ಕಮಿಷನ್ ನಿ ನೆರುನು ರಿಪೋರ್ಟ್ එක අබුණෆවාත එකමල් රියායකෝ කෝටුම් බුණාගතුන් කුඩකුදින් බෑති බැංකශිගෙන් වාජාල නෙක්කම බුණ ෆද ජල කායම් කුරමන් එචාර් සම්මුති මුදතු කාය කන්නු කුර බෑනිකම කරෙක්ෂන්ස් ඉන් ಕೋರ್ಟ್ ಅವಣಿ ಅಂಗಾಫಾ ಮಾಮೆಂದು ಗದೆಕುದಿನ್ ನಾಮೆದು ತೂಣ ಹತಿಯಾರು ಬೇಣುಕೋಗೆ ಮಾರಾಮಾರಿ ಹಿಂಕುಮಿಗೆ ಸಾಬುಂ ಎದೆಕುದಿನ್ನ ಜಿಸ್ಮಾನಿ ಗೊತುಂ ಬಡಿತೆ ಅಣಿಯಾತ ಲಿಬಿ ಎ ಅಣಿಯಾತ ಕಫರ್ವಾದ ಮುಂದನಿಕೊಂ ಏಗತೆರೆನ್ ಸತಾರಹರುಗೆ ಅದು ಯುಮರ್ವಿ ಮಸಲಾಗ ಅಶಾರಹರು ಮತಿಗೆ ತಿಮ್ಮಿಹಕ ಸತಾರಹರುಗೆ ಕುಜ್ಜಕ ದವ್ವಾ ಕುರಂ ಫಣುವಿ ದವ್ವಾ ಕುರ ಸತಾರಹರುಗೆ ಕುಜ್ಜ ದೌಲತುಂ ವಣಿ ದೆ ದವ್ವಾ ಎಕೊಫಾ ಈ ತೂಣೆಚ್ಚ ಬೇಣುಕೋಗೆನ್ ಗಸ್ತುಗ ಅಮಿಹಕು ಮೆರುಮ್ಗೆ ಕುಶ್ಗೆ ದವ್ವಾಗೆ ತುರು ಮಿಹಕನು ರಕ್ಕಾತೆನಿ ಹಾಣಿಗೆ ವಾಗುತ ತೂಣೆಚ್ಚ ನುವತ ಹತಿಯಾರೆ ಬೇಣುಕೋಗೆ ಮಾರಾಮಾರಿ ಹಿಂಕುಮಿಗೆ ಕುಶ್ಗೆ ದವ್ವಾ ಎನೆ ಮಿಹಾರ ಅಶಾರಹರು ಫುರಿಫವಾರೆ ಕಶಿಗೆ ವಾಜಾಲ ನೆಕ್ಕಮ ಬುಣೆ ಮಾರುಗೆ ದವ್ವಾದಿ ಬೇಕ್ ಮಿ ಕುಜ್ಜ ಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕುರುಮಂ ಪಿಜಿ ಓಫಿಯಂ ಮಿಗೆ ಕುರಿಂ ಬುಣಿ ಎನೆ ಮುಮ್ಮಾಮೆದು ಅಮಲ್ ಕುರಾಣೆ ಗೊತಕ ಬೇಗತು ಮಶ್ರಾ ಕುರುಮಂ ಅಣ್ಣಕಮ ಏಗೆ ಫೊಂ ಎಮಸಲ ಪಿಜಿ ಓಫಿಯಂ ವಣಿ ಹೈಕೋರ್ಟ್ ಕಾ ಇಸ್ತಿউನಾಫ್ ಕೊಫಾ ಹೈಕೋರ್ಟ್ එකමගා කුරි ಹುಕುಮගಾ ಬುಣಿ ಕುಜ್ಜಾಕಿ ಜಿನಾಯ ಬೊಡು ಕುತ್ತೋಗೆ ತೆರೆಗಾ ಹಿಮೆನೆ ಕುಶೆಗೆ ತುಮತ್ ವಾ ಕುಜ್ಜೆ ಕಮಾಮೆದು ಕುಜ್ಜಾಗೆ ಫರಾತುಂ ವೆಸ್ ಅದ್ದೌಲತುಂ ವೆಸ್ ದೆಬಸ್ ನುವಾಕಮ ಶಾಯನ ತುಮತ್ ಕುರಿವೆ ಕುಶ್ಗೆ ಅಮಲಕಿ ತೂಣು ಎಚ್ಚ ಬೇಣುಕೋಗೆನ್ ಗ್ರೂಪ್ ಮಾರಾಮಾರಿ ಹಿಂಗಾ ಏಕಮಗ ಸಬು ಮಿಹಕು ಮರುವೆಗೆನ್ ಕೊಫವಾ ದವ್ವಾತಕೆ ಕಮ ಅದೆ ಏಣಗೆ ಮಚ್ಚ ತುಮತ್ ಕುರಿವೆ ಕುಶ್ಗೆ ಅಮಲ್ ಹಿಂಗಾ ಫಣಿ ಅಣಿಯಾವರಿ ಕೊಕ್ಕಮ ವಾರು ಎಫ್ ದಮಲೆ ಕುರಿಕಮ್ಗೆ ತುಮತ್ ಕುರಿವೆ ಫರಾತೆ ಬಂದುನ್ ದೂ ಕೊಫ ಬೆಹಟುಮಕಿ ಮುಜ್ತಮುಗೆ ಸಲಾಮತ ನುರಕ್ಕಲೆ ಕುರಿಮತಿ ದಾಣಿ ಕಮೆಕ್ಕಮ ಬಲಂಜೆ ಹೇಕಮ ವೆಸ್ ಹೈಕೋರ್ಟ್ಗೆ ಅಮರುಗಾ ಬುಣೆಫವೆ ರಹಿನ್ ಕುರ್ಮ ಫೋ ಮರಾಲ ಫೊಟ್ಟೆಕಲ್ಲ ಎಲ್ಲಾಲ ಫೋ ವಾಫೆನ್ ಉಮರುನ್ ತೇರಾ ಹರ್ಗ ಕುಜ್ಜಾಗ ಮಸ್ಲಾಗ ಹೈರ್ಕೊ ದವ್ವಾ ಫ್ಲಫಾ ಸತಾರಹಗೆ ಕುಜ್ಜಾವೆಸ್ ವಣಿ ಕುಡುಕುದಿಂ ಬಂದು ಕುರಂಗ ಶಿಂಗಂ ವಾಜಾಲೆ ನೆಕ್ಕಮ ಬುಣೆ ಜುವೆನಲ್ ಕೋರ್ಟುಂಗೆ ಬಂದ ಬದಲ್ ಕೊಫ ಕುಡುಕುದಿಂ ಬಂದು ಕುರಂಗ ಶಿಂಗಂ ವಾಗುತಂ ಹದಾ ಜಲು ಅನ್ನ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಸ್ನಿಮ್ಗೆ ಕುರಿ ನಿಮೇನಿಕಮ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಇಮ್ರಾನ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ವಣಿ ಮಿಫೋಂ ಬೇವಿ ನ್ಯೂಸ್ವೆರಿಂಗೆ ಬದಲು ಮುಗಾವಿದಾಳುಫ मैं ब्रैक में गडी के खबर दनवाण मुनि अड़मना खबर बेलम गति है कोला वक्त कोल्ट का वर बड़ शिको दनो में हसाबो वकलान वर पाज रूफा वर दो हगंगे अस्सलाम वालेकुम
Assalamu alaikum. This is card center gali ahmadinga to migulade. Habba habbe dukre fa debit card em bepla ka duplicate kurege card ge number card ge fahabe ge inda tin akuru ge number mudde thamba tarikh almenna me wasal hagu matta benoge migulade. ಸಮಾಲುವೆ ಬ್ಯಾಂಕು ಗುಳಿಕಮಂ ಇವಿಎಸ್ ಕಾರ್ಡ್ಗೆ ಮೌಲುಮಾತ್ ಹಿಸ್ಸಾಣು ಕುರಾತಿ ಕಸ್ಟಮರುಂಗೆ ಕಾರ್ಡ್ಗೆ ಮೌಲುಮಾತ್ ಹೋದಂ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಕೊಂಡು ಗುಳಾಣೆ ಪ್ರಮೋಷನ್ ಗೆ ಲೆಕ್ಯೂಟ್ ನವೆಂಬರ್ ಮಹಂ ಹಾಸ ಕೊಲ್ಲೆಂ ಬಾವಾ ಪ್ರಮೋಷನ್ ನೆ ಫ್ಲಿಪ್ ಅಂಡ್ ವಿನ್ ದ ಫ್ರೀ ಪರ್ಫ್ಯೂಮ್ ಗೆ ನಮಗ ತೆ ಮಿ ಪರ್ಫ್ಯೂಮ್ ಗೆ ಕಸ್ಟಮರ್ ನ ಬ್ಯಾವರೇವೆ 1500 ಮುರೆ ಮತಿ ಕೊಮ್ಮೆ ವ್ಯಾಪಾರಿಯಕ ದೆನ್ Miga mi baraven 1500 10 cards then 2000 ummatin meenani 8 cards then 2500 ummatin meenani 6 cards en kommes ek card flip kollagen then nasibu ekin ajuma kollawani customer unna purasat lekiutum wani november maho geneyalan ulwala fa then miharu komme duwalaga machan hama customers kagadaka 7 waraka mihun hama gende perfume hama win wegen turun ade mikolon hama eki devolta hoge vyaparikoge mikolon agu hori hadiya customer na dewa hakadi bonelan hampenove ruve report kurma ki emme furatama right step ehemema ekan korambi ahare mikamun salame koddi ekam report nokon no aneta polihe report noko tikamen nuhuttu ene ena atuga ruege photo ebuhori video ebuhori birudakkage miharu kita faharu advantage na gafi hamus dosi aharenge nurumu anekka vesena ha kurim bunihen ti phone jawab nudet ene den wahu nudakkat ehen noni rueshag machan ene baru hingana what a try kura ekam going huswani ruwe going husumaki ene mole ruwe hanuhurumaki ene beenum wagwe hivvarayaki nooneke bunamvi wagutu naganula report kuran ahare mes beenume ekamaku ati kuda wagutu koleves ruwe beenum wa nafsaniya hitirikan aharen for koddena adi guide wes koddena ara annashi kivete huttuni no amma miharara minimoni mika likkolla minimoni mihar minimoni emika ತಿಮಾಗೆ ನಫ್ಸಾ ಜಾನ್ ರಕ್ಕಾತೆರಿ ಕುರುಮ ಹೇವ್ ಗೋಯಿಂಗ್ ಹಿಯಾರ ಕುರಂಜಿ ಹೆ ಅಬುರುಗೆ ಹಿಮಾಯ ಗೆಲ್ಲಿದಾನೆ ಫದ ಫೋಟೋ ಎನ್ನಗಂ ನುವತ ವಿಡಿಯೋ ರೆಕಾರ್ಡ್ ಕುರಂ ಫುರುಸತು ನೊದಿ ಕಿತಮ್ಮೆ ಬೊಡು ಇತುಬಾರೆ ಕುರವನಸ್ ಎಫದ ಹಾಲು ತೆಗ್ಗ ನೂನೆಕೆ ಬುಣೆ ಮೀಹೆಗೆ ಅಬುರುಗೆಲ್ಲೆ ಫದ ಫೋಟೋ ಎನ್ನುವತ ವಿಡಿಯೋ ಬೇಣು ಕೊಗ್ಗೆಂ ಬಿರುದೆಕುಮ ಬ್ಲಾಕ್ ಮೇಲ್ ಕುರುಮಕಿ ಕುಶೆ ಹಣುಹುರುಮಕಿ ಹಲ್ಲೆನ್ನೋ ನಫ್ಸಾನಿ ಎಹಿತೆರಿಕಂ ಹೋದ ಜಿಸ್ಮಾನಿ ರಕ್ಕಾತೆರಿಕಂ ಹೋದ ಅಣಿಯಾಯ ಮಿಂಚುವೆ promotion ki lecute november mahan hasa kollem bawa promotion ne flip and win the free perfume ge namuga te mi perfume ge customer na bavere ni 1500 mure mati komme vyapariyaka then miga mi bavere 1500 10 cards then 2000 mati meenani 8 cards then 2500 mati meenani 6 cards en kommes ek card flip kollagen then nasibu ekin ajuma kollawani customer unna purasat lekiutum wani november maho geneyalan ulwala fa then miharu komme duwalaga machan hama customers kagadaka 7 waraka mihun hama gende perfume hama win wegen turun ade mikolon hama eki devolta hoge vyaparikoge mikolon agu hori hadiya customer unna dewa hakadi